जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी। बाल ब्रह्मचारी रामराव महाराज की जय। सती सामा दादा की। कैलासवासी वसंतरावजी नाईक की। जेर घरेम बेटेचा, जेर आंगणेम बेटेचा। हा। बजरंग बली हनुमान महाराज की जय। गुरुवर्य शास्त्री साहेबराव महाराज की जय। सब संतन की जय। धाटी धाटी आजो मारी जगदंबा याडी, दातारी। ये समाजेमा फेरी घाल मारी। ये समाजेमा फेरी नाक मारी। हा, याडीरो कार्यक्रम छ आणि याडीनच बलारेचा। वा, वा। ए या, हा। तार दया रे द। हा। तार शिवाय हम सरपंच व्हानी। हा रे। तार शिवाय पंतप्रधान, आमदार, मंत्री व्हानी। हा, हा। या तारो जर थोडा लक्ष कमी हेगो नी। हा रे। तो हानूच खुर्ची रकाड रेच न वरार धास जारो। येतुडू वतच बेटे शेन मालम। हा। येतुडू वतन वरार हो। हा रे। हा, पक्ष चोर ले गेलो। हा। कारण तार आशीर्वाद रे द। हा। तार आशीर्वादेशिवाय झाडेरो पान हालेनी, तार आशीर्वादेशिवाय हमार पग उपडेनी। उपडेनी। कारण याडी म तोन विनंती करू छु। हा, हा। ये याडी रे कार्यामा आजो मा याडी। ये समाजेमा फेरी नाक मा याडी। ए सेवालालेन भगती दिनी। अन कोना कोना याडी ओन फेर ताणी लाणी। सारी तांडो तांडो झेंडा लगाई मा याडी। ये समाजेमा फेरी। ए सेवालालेन भगती दिनी। अन कोना कोना याडी ओन फेर ताणी लाणी। सारी देशमा मंदिर बंधाई मा याडी। ये समाजेमा फेरी नाक मा याडी। लार लागेन छे, लार। हाव। हम लार लागरेचा, लार लागरे की मामा गटावच काई? कोनी। हा, हा। हा। सेवालाल याडी ओ नाही चाकी हो। हाव। हुड हडकी, हाव। तार भक्ती चायनी मन। हाव। जगदंबा देवीन नाही चा तार भक्ती कियो। हाव। डोकरीर रूप लेन, माथेप कोतळी, हातेम लकडी लेन नाना तरार छळ किदी। हाय। रामजी नायकेरो पोतो, भीमारो बेटा याडी धर्माळीर पेट जन्मेन आलो। हाव। ओर हाल किदी चांगाडी। हाव। भक्ती छेनी साळी भोळी, भक्ती सुळेरी पोळी। अच्छा, अच्छा। हाल किदी साधू संतेरो। हाय। नाही चा कियो तरी वर लार लागी हो। हाव। भक्ती छायनी कियो तरी वर लार लागी। हाव। कारण आम्हाला गोविंद महाराज के लागो। हाव। सुवर्ण खोपान चौदार घालन आयेचा हम। हावी। सेवालाल महाराज खड कत काटो। हाव। सेवालाल महाराज भक्ती कत किदो। हाव। भीमा नायक तपेन कत बेटो। हावी। साती देवी वन कतान प्रसन्न ही। हाव। अन वोज बापुरी झोळी कता हलाई। हाव। ही सुवर्ण खोपान कानेरो नाकीरो चार बोटेरो फरक छ। आख्या ठिकाणो सेवालाल महाराजेरो कुटुंबा देखन आये हम। हाव। आज हमार नंजरे मुंडाग वात चाहू। हावी। हम देखन आये वो ना सुवर्ण खोपान। कारण नाही चा कियो जर लार लागी। हमार बाजीराव महाराजेर, गोविंद महाराजेर, हमार 10-10 तबला फुटगे फुफा। हा। सपनेम तो हाणू। बेटा एवढी मत जाव, एवढी जाव तो केणो? किचडेम पग घसर जाय बेटा, तमार गाडी घसर जाय तो केणो रे? हमार सपनेम रुंगळी, आसराई, ये को काई वसवारो। अन नैच्या केजेर लार ऊ लागीच। ओर जगेम झेंडा। आंध्रान गे, तेलंगणान गे। तेलंगणान चार दाड नुसतं चावळ घाले, बाटी छेनी वत। बाटी छेनी, खांड पडस राबडी। अन अतरा अतरा चावळ। बाटी छेनी। वत पुचो म देव कुणसो छ? हाव। ओ केलाग हमार देव सेवा भाया छ। हावी। वत पुचो तमारी याडी कुणस छ? वो कोनी एकांदी बेटी जे याडीन दकाळे। एकांदीन हात कोनी किदे वो। घणी येती। हमार सामका याडी छ केलागो उमरीन। छ, छ। न बाटी घाली। हा। न एकांदी कप पाणी दिनी। हा। न एकांदार झोळी हलाई। हा। लोक छाती थेपडेच। हा। उमरीन हमारी याडी छ केरेच। अच्छा, अच्छा। तम बेटी जको याडी छेनी? तम दादी फुफी छेनी? मोट मासी मोट काकी छे? उमरीन तुकाराम पवारेर छोरीर नाम 21 प्रांतेन मत झुकारीच। ओर याडी नर। तुळजापुरेरी तुळजा भवानी। शिवाजीरे हातेमा तलवार दनी। देश देशेर किला जिंकागी मा याडी। देश माझे लगानी मा याडी। ए तुळजापुरेरी तुळजा भवानी, भगतेरे हाते माई तलवार दनी। दाढीवाळेरी मुंडी कटारी मा याडी। बालकेरी लाज बचाय मा याडी। ओ हो हो। तुळजापुरेरी तुळजा भवानी। वो शिवाजीर हातेर माई तलवार दनी। तलवार दनी। हाव। तमार छिजार साळाम जारे तो केरियो तम बेटा, माई सरकन बेसणू, साईटेन न बेसणू। साईटेन भलाई केरी बेसन कसा छा? हावे। नाही या। साईटेन बालबच्चा जायर वणा। अंधारे मार वा बेटा मध्यम चालणू। मोटरसायकल घेतो माई बेसणू। हमारा तो तीन मास्तर येते। मास्तरेन काई नोकरी? नी फुफा। मास्तर, आत कोई मास्तर हेणू? मास्तर है ना? कारण हमार ये याडीरो जमाई मालम छ? पाणी माईती माचळी काई डाय माई भार काढन फेक दच। पाणी माईती माचळी भार काढन फेकच नी। जो आख्या तरपडा तरपडान सासरवाडी छोडगो, घर छोडगो, अन कतको सस्या जबजा आजू जान जबगो। कुण तारो? म सेवा भार टेजे भानु काय केरोच? कुण तारो? सत्य पत्य छोडो कोनी। जेर पिसा हेते, ओन फोन कर करन बलायो, उनेन कपडा किदो, उनेर सत्कार किदो, अन जेर पिसा जेर रप्या रप्या दिनो न आब जर बंगला दिटे नी तो सबसे जामेले छो तमारो हमारो पामणोच। हानु देव कुणागच। अन वो घरेम गयो तो किचडेम घसरो जो घसरो, म सारको जाऊं छू जन पकडन जाऊं लागच भीतर न तो घसेरी पायरीच। केर कृपा छी? ओर कृपा लागच। कारण मारे बाबू फुफा सामती वैद्यकीय डॉक्टर कत्तीच कोर्स कोनी किदो, पण डॉक्टर बणगो। संतेर आशीर्वाद लागच, देवेर कृपा लागच। ओर सामती आपेन 101 रुपया सप्रेम भेट दिनो। वो दिनो ख्याती जगद्गुरु सेवालाल सामकी याडी जेतालाल महाराज आजी मजलाप मजला चढाय आणि ओर नात्या पोत्यारो सुद्धा लारा भलो करिये सती सामा दादार आशीर्वादेती। ओनूर साथ साथ सुभाष उत्तम राठोड, जळगावान तांडा, येनूर सामती 51 रुपया, वसंत ताराचंद चव्हाण, जळगावान तांडा सरपंच, ओनेर सामती 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। येनूर साथ साथ शिवाजी चंद्रभान राठोड, चंद्रभान नाग तांडा, नित्तूर, येनूर सामती 51 रुपया सप्रेम भेट दिनोस। कारण याडियो, आपणे बालबच्चान आचो वळण लगाव। हाव। आपणे बालबच्चान आचो वळण लगाव। हा, सरपंच कोई मास्तर येनो, हमारा तेर मास्तर गे, मन लगतो आहे जेती म खात्री रे भजन करतो चालू छु। हाव। तमच्या करो नी काही। हाय। घरमध्ये कुछ पामणचारीन जायत गोविंद महाराज घर येत। हाव। चहा करेर वणा काई रेच? चहा जर मिठो होगो, हाय। की तमारकन घणो तराजूच। हाव। घणो माप छ तमारकन। चहा मिठो होगो की वतच लोटी रच कोनी, असो पाणी घाल दच। हाव। आणि पुन्हा चाकन देखच, बरोबर हेऊन ठीक छी नको फिको लागलो तो साखर नाकच। अगदी राईट लावच। कारण मास्तरेन 2, 2.5, 1.5, 80, 70 हजार रुपया मिना छ। पण विद्यार्थी रात तीन मास्तर हमार हातेर खायेन गे। विद्यार्थी रात। या केला गो कोंबड कापतो। कुकडेर आशातीन एक क्वार्टर पिये सारू लाख लाख रुपया मिनार मास्तर गे। आणि एक मास्तरेर हातेमा एक इटी आणि 1600 रुपया खिशेम। एकेरे खिशेर माई 18,000 आणि एकेर खिशेम फक्त 11 रुपया। एके मास्तरेर खिशेम। आणि तीन येन एके गाडीप गिये। गिये तो गिये बलावाळ डुंगरे माईन कोटा पर हेतो घर वरो। एकलो राणे पत्रेर शेड मार मेलते। वतेन जारे जना लगी बेसन गाडी वाटेन हुबकी दे कचन केला, थांबो। म हानू का केरो छू सेर लक्षेम वात आयेन आई। हा, मला लई भेव वाटतो के लागो। 11 रुपया वाळो केरो भेन काई। मला लई भेव वाटतो के लागो। मी मधी बसतो। कत बेटो? 11 रुपया वाळो? मै मध्यम। हा। लारती आंगेती पिसा वाळो बेटा, काही छेनी जको। नाग्या पशी उघडा सर्राती वाणी मेला। ई माई बेटो। पण मोठ बंबोळी हेती कत पाऊल वाटेर कोसान। हा। दी चार जणा वो खड्डाम बेटे रे, एक जणा चिरकोंडो अडको जो पुएडे ना रोक रोकोच। दांडगा चोर। हन चिटक रोकस। कनेशी कनेशी गाडी आये दिनो। अगदी कन आये दिनो, मध्यरेप लात मारोकस। मध्यरेप। तिन्ही वलतन पडगे। तिन्ही वलतन पडगे, हेटेती उठे जना मार मार दिने, हेटेच खड्डा माईती उठे जकोन दाबत दिने। फटाफट मारे, कोई इटी काढन दे रे, कोई खिसे माईर पिसा दे रे, से खिसा उंदा कर रे। आणि ई जे मध्यरेन लात बेटी ती नी, वो पर दी जणा पडे रे कच। काढ, सगळे काढ। ई काढो कच 11 रुपया। जना चोर केरे कच चोर। हमारी बापडी कच, छिजार कच, घर कच, सारी सारी रात जर हानू जागण राहतो, हम घर ले जान काही करायला येते। वो जे दिने जेन छोड दिने कच। आणि जे कन 11 रुपया, तो दवाखानेम सेवा भायारे मारुतीर मुंडा केरो छू, 13 दाड कोमाम वेतो। 13 दाड। आणि वन ककच, ऊ ककच चोर साहेब, दुसऱ्या बारीनी पगारच खिशात घालून हिंडतो। जना वो मारेवाळा काही ककच, असं रिकामं कधी यायचं नाही। वो ककच कर्राही आवनी। खिसो भरन लावचू। मग आजेती ठालो कर्राही जाऊनी। आणि वो पुन्हा नंतर घरात आई मालमी हमार तेल गामेर मास्तर येते। हा। वो जना के जना लोक केलात, इनेर खाये सारू अतरा अतरा पगारेवाळ लोकूर खाये सारू देखाचा, भगवान कत मळीय, भगवान कत। कारण साधू संतेर संगतेन लागा, साधू संतेर संगतेन। रस पिवो पिये जाया ओ कोई राय। रस पिवो रे। रस पिवो पिये जाया ओ कोई राय। हो, म कोनी केरो भेन काई हाई वात। रस पिवो पियेन आओ कोई, वो साधु संत के गया। बापू, वो साधु संत कियेच। ही महाराज बी सवार क्याळो रसच पिवो। दारू कोनी पिवो क्याळो, रस पिवो। कुण कुण रस पिदे जिनेर नाम आता वचाब। रस कुण कुण पिदे? जन्मे माता एकच गिलास पिदे। पण ये जिंदगीरो कल्याणच कर गया बो। रस पिवो रे। रस पिवो। ए रस पितो राम राम। दुनिया माना माया मारा। वार्डान गे। हाव। अब हमारेम एकच वेगो सरपंच। हाय। जना आपण बेसन सिरसळाम 1 तास, हा। या पर हमारो हाई हो। हा। 1 तास सरपंच मारवत भियारे गिदे पर्यंत बोलणो यो। हा। कारण साधू संत के, हा। रस पिवो, पियेन आवो कोई, सामळ गजेरो बोलो। मंदिर छ, मंदिर। हा। सामळ गजेर मंदिर छ फुफा। छ, छ। सामळे कुंजेर साधू संत लारती के, हा। केरो काई ले जाईस रे बेटा, हात मसळतो जाईस। जाईस, जाईस। हानूच जाईस। हा। थडो, थडोच काई, थडो। हा। थडो सुद्धा बांधरे कोनी। कच थडा। मनक्या कमीच काई? अन थडो काई केरी होच काई? केरी। मंदिर काई केरी होच काई? हाव। कारण जगेर माई आता याचे काम करेन छे। रस पिवो। ऊच आपणे तांडेर तीन लकडार झुपडी माईर छोरी। हा। जेन सामका याडी कचा उई बी रस पिदी। हा वे। रस न पिव। हा। 21 प्रांतेर लोक जान धोपते काई मामा वता? कोनी। 21 प्रांतेर रस पिदी याडी हो। हा। तमार छोरीउन पराव। हा। तम पिवो। हा वे। ये रसेती उदार होच। हा। ही तात्पुरता छ। हा। काई काई मनक्यान कचा हमजन कच, खायरो पियरो मरेरो कच, ऊ चेरो कोण दिटो। हा। खायरो पियरो आईस करेरो, काई धोळ पियरो, काई रातड पियरो, ई जास्त थंडी पियरो। हा। हा। एक दार मरेर कोनी काई? हा। मरेर छ। मरेर। ठीक छ। हा। मरेर छ नी? कूं जायस। तम तमारे आवडा तांडे माईर सरपंच छ नी? हा। ये सरपंच तमार जेले माईर मनक्या छडान लकरन क। हा। तमार आठ दार तांडेर आंगणो झाडू छु म। हा। हानू छजू जायरो, हा। अन जेले माईर मनक्या लायरो। लायनी। म छु सरपंच तांडेरो। हा। छोड हमार मनक्यान। छोडेनी। म जिम्मेदार छु। छोडे। छोडेनी। हाय। अरे आमदार जाय तो छोडेनी। हा। वन 10 गुंठा का हेनी 10 गुंठा। हा, वन घरेर पीटीआर का लागेनी, पण नक्कल लागत 7/12, 7/12। हा। 7/12 जोडेन जन जामीन लेताय मनक्या छुटाच। हाय। शास्त्री साहेबराव मन क्यो। हा। मजा कररे छो कलागो, मजा। करो, करो। आता मजाच। हावे। रंगे रंगे झगला पेररे छो। हाव। आगा आईस माररे छो। हावे। पण येन काई छोडन झगला फाटगोन हेट वतारन फेके। हा। उच गियो तो तमने न जीव मरगो करन हानु कराई सामान्यम छ काई? छे। हा, हा, जीव जीवतोच। हा। वो केमाईन जान केम जाळो छ। हा रे। नवो कपडा ल्याळो छ। नवो। करन वो न सुद्धा, हा। जामीन ले सारू शास्त्री साहेबराव महाराज शिरकेती जामीन वच। हा, लागच। उच बी जामीन लागच। हा रे। तम के उचेर कुण देखे? म चार दाड येतो उच। हा। चार दाड उच येतो म। जे सासुसरे सेवा कोनी किदी। हा रे। जे मालकेती सुद्धा कोनी री। हा। हीच बडी हरीच वत काई घर छक, मोरनी छक, भुरिया छक, साडी छक, वत काई तिजोरी छक, गादी काई छेनी। मग दी तीन दाड सरपंच उच ग्यो। हा। उच ग्यो न दिटो तो मन ओळख लिदी तांडे म्हणजे, महाराज, हा। तू हमारा भजनेन आये थे नी? मग हावा, एवढी कराई तू। हा। महाराज, म डिग्री आयचो कोई झाले बी देनी, जाय बी नी, वाया बी हेनी, आता काई छेनी कला। हा। मन झल्ले जो नी हेट। हा। लोक अब हेट आयदच काई। हा। अब सासू ससरेर सेवा करू छु। हा। अब मालकेर सेवा करू छु। हा। जेठ देवरेती आचरू छु। हा। नणदोई नणदेती आचरू छु। भेने भेनेती मीठ अब दाक। शे खाळ्या रुंगळी पाणी उतर गो छ ना? हा। अब मीटरो छो। हा। आणि हेट दी दाड हेतो सरपंच म। हा। हेटेर लोक बी ठोठो आलडारेच। हा। हा, बाजीराव महाराज म जाना आहे करन बोलरो छु। हा। आणि बोलू छु म्हणजे शास्त्री साहेबराव महाराज जीवडा बोलू छु। हा। हेटेर बी लोक केरेच। हा। महाराज, उचले जायच काई? मग उच काईच। हा। हमनेन कळोच कोनी कच। हा। हानु हिय करन। कुलान गा। हेटेर बुंबडी माररेच। अरे। उच आय तो। अन उचेर बुंबडी माररेच, हेट आय तो। आता पुरी मळ, सेवे मळ, बोटुळ्या मळ, बालुशाही मळ, गुलाबजामू मळ, नमुना नमुनार कपडा मळ, चाये वसो सोनो मळ, हा। आता काई छेनी। छ जको। तमार मनेम आय जको 36 प्रकार भोजन करन खायेन मळ। हाय। ओवडी काई छ? काई। आता से रेताणी म जना जना सरपंच तांडेम जाऊचो। हा। जना भाई भाई रो, हा। भाई भाई रो हानो घर छेनी। हा। माईन पत्रेर तटी घाल मेलेच। अच्छा, अच्छा। वतेच ताणी। अन चिया पियन म सेर घर जाय से रोजनी मा, अच्छा, कुण जाय तांडेम जाय। हा। जना वत म पूछो। हा। हाव पर्यंत केरो घर छ? हा। मारी मोठी जेठाणी रोच कच महाराज। हा रे। मारी मोठी जेठाणी रोच महाराज, हम बोला नी। हा। वर घर पामण आय जकोण एवढी आय जानी। हा। अन हमार पामण वत्त जायनी। जाय जानी। हमार छिजार बी, वा। छिजार बी जाय दोन तम। हा रे। पामणेन बोलो नी। हा। तम जठाणी दरवाणी भळण मिसळण रोनी। रोनी। हा, कतराक दाड रियाळी छो। हा। नी बापू, कतराक दाड रियाळ छा आपण। हा। पामण छा बडा। हा। वेळ केतो आहे नी? हा। शास्त्री साहेबरावने पूछो। हा। म सवार आज गुरुवार छ, म सकरवारी मर्याळो हेणो तो। हा। म आज गुरुवार छ। छ, छ। अन म सकरवारी मर्याळो हेणो तो बापू, म करा मर्याळो जको मन क। हा। अन सवार तमार मुंडाग एच वाते छ। हा। म करा मर्याळो छु जको बापू क। तो महाराज केला काई करियाळो छी? हा। मरणो तो एक दाड छ क लागो। हा। भाई, काई करियाळो छी? कोनी बापू, म जे दाड मर्याळो छु नी, हा। ओर आंगेर दाड आचो काम करेच मको मन। हा। जे दाड मर्याळो छु नी, हा। आपण हाटेन जारवाळा लटा फटा वान, आचे कपडा मस्त इस्त्री घालन जावानी। जावा। वाया प पर जो, हा। मको मरेर आंगेर दाड ये काम मन आचो करेच। जना शास्त्री साहेबराव महाराज क्यो, मरणो तो खुशाली रो छ। हा। मरण काई केन आयवाळो कोनी। मरेर आंग एक दाड आचो काम करियाळो छेनी, हा। तो आजे ती आचो काम कर, आजे ती आचो। करे। कारण तम सुद्धा याडी हो। हा। आजे ती जटाणी दरवाणी रिसाव मत। भजन केर सारू छ? हा। भजन म्हणजे काई जीवन छ काई? हा। भजन म्हणजे काई एखादी करमणूक छ काई? छेनी। ही भजन येर सारू छ। हा। साधू संतेर वाणी छ, आपण एकेमेकेन मिसळन रेणू, आपण एकेमेकेती मिठो रेणू। आपो करा, मालम छ, लार कुरनार माई आचे आचे कोटी कोटी रप्यावाळ, बंगलावाळ, हे चले गे। हा रे। याडी पेटे माईती काढी जे बेटा सारू गी कोनी। हा। जे बेटा याडी पेटे माईती यो जको ऊ याडी सारू गियो कोनी, बापे सारू गियो कोनी। कोनी। आवडी महामारी बेमारी, ओ टाइमेन निस्तु काई एवढी? ओतेरीन लेगे कच। लेगे कच, ए बाई, एक बाई, लेगे कच। काकोन धाटी ती चार जणी तमार सोबतणी हेती। हाव। छ कोई केरी? छेनी। एकांदी मनक्या आपणे सारू कोई? छ, छ। अरे से मतलबी छ रे। हाव। कारण जेने दिले दिये दान त्याचे करा चिंतन। हाव। जेने दिले दिये दान त्याचे करा चिंतन। शास्त्री साहेबराव महाराज क्यो, जे आवडा भलो बनायच भडा। हाव। आवडा जे किरणी चले गे ये तांडेम एकांदी मनक्यार लार किंवा आब कराई तरी। हाव। वन पूछो नी किरणी जावायन किंमत काई होच। हाव। जेर 32 फुगड दे मेलोच। हा। वर एक दात पडगो तो वन निस्तु दात सादा ढोरू रो कतरा रो बसारे द। हा। वर किंमत काई देखो। छ, छ। अन आत्री आकी खिसेम मोबाईल छ नी सेरे। हा। दी दाड जर न पेन टेके। हा। काई हे कर, हमार मोबाईलेम चार्ज छेनी कच नी। हा रे। चार्ज छ रे, पण बॅलन्स छेनी कच। हाव फुफा, मोबाईलेम चार्ज छ, पण बॅलन्स छेनी। छे छा। बॅलन्स छ, चार्जिंग। चार्ज छेनी। हाव। पण सेवा तेर साधन लागे कोनी? लागस। पण आपण सेवा तेर साधन कोण लागे कोनी? हाव। मरेर जकोण मालम छेनी, एकांदी जळगाव तांडे माई डोकरी डोकरा रेगे काई? हाव। कोई एक दाड हेगे छ, मर्रेच नी। आज काई कल्पना छ काई केनी? छेनी। कती सामान्य मळो काई? छेनी। आतराच छ की कदर जाय। कारण म मार ससरे वा नवस कितो जेती मन मालम छ। हा। कठाळ को बापरे ले चाले जाण सरपंच मग। फुफा बरोबर छ नी? हा। 2-4 वर्ष डोकरा जागे पडो, म देवेन कू पाच नारळ फोडची मार। ई घरेर कती भजनेन बी जाय देनी। आठ दाडेम, चार दाडेम। नवस करच तरी मनक्या मरेनी छ। आणि आणो सिरियल, आणो सिरियल छ। अंगाडी दादा आयच। हाव। पच बाप आयच। हाव। पच काका आयच। हा। पच आपण आयचा आणि पच बालबच्चा। हा। पण मरण सरपंच। बरोबर छे। मरण छे काई हानू? छेनी। दादा मरगो किये पर बाप कानस टपकारला कोनी, काई सचार नाही। हाव। मारा आप डगरगो, आप मा पर बारी दसरा छ। हाव। सासू मरगी तो बोडी हुशार हो कोनी काई, आब मारो लंबर छ। हाव। पण मरण हानू छेनी, काई बुढापणे मरेच, काई फलुत्याम चले जाच, हाव। काई जवानीम जावच। जावच। आणो सिरेल छ याडियो। जाणो। पण मरण सिरेल छेनी। आकड घोकड छ। हाव। कारण कुणसो मरण करावच, आपण केतवाळो छेनी। हाव। एक दन आयेरो न एक दन जायेरो, जीवडा सेरो बामणो। एक दन आयेरो न एक दन जायेरो। एक दन आयेरो, एक दन जायेरो, जीवडा। एक दन आयेरो आणि एकच दन जायेरो। हा। दिटे काई बंगला? हाव। परळीन दिटे हानू? सिरसळाम दिटे हानू, हानू देखो लागे एक एकेर बंगला। 25-25 कोनी 50-50 लाखेर बाथरूम छ, बाथरूम। म मुंबई पुनान कार्यक्रमेन जाऊं छु, हमार गोविंद महाराजेन मालम छ। कोनी? म भारेर देशेती तबला थाळी लाय छु फुफा। तबला थाळी आरनीती संजय भाऊ जना मंत्री कच आपणो। छो मंत्री मुंडाग आरनीती म तबला थाळी 2.5 किलोर 21,000 रुपया बक्षीस लाय छु। आरनीती शास्त्री साहेबराव महाराजेर आशीर्वादेती। याडियो, एक दन बाथरूम आवडा छ, 50 लाखेर बाथरूम छ। हांगोळी कतरी याडी छो मालम छ काई? हांगोळी फुल हांगोळी होचो, फुल। पण लास्टेर हांगोळी कत होच? 50,000 बाथरूमेम करणो नी। लास्टेर हांगोळी वो परिहाळ छेनी। लास्टेर हांगोळी आंगणेमच छ। एक दन आंगणेम हांगोळी छ। हाव। बाथरूम जागे प्रियाळोच, बंगला जागे प्रियाळोच। अन तम हम जन ये मुंडेती मिठो बोलाचा नी, मिठो बोलाचा नी, ई सेती मोठ कीर्ती लार रेवाळ छ। एक दन यारो रे, एक दन जारो रे। एक दन यारो रे, एक दन जारो रे। ए, मुंडी बांधन आयो जलमेना। हात पसारेन जायेर छ घरेना। आहा, वाटेन ध्याने वाली एचा, एक दन आयो रे, एक दन आयो रे। एक दन आयो रे, एक दन आयो रे। ए, मुंडी बांधन आयो जलमेना। हात पसारेन जायेर छ घरेना। शास्त्री साहेबराव अनुभव देत जीवडा। याडीर पेटे माईती निकळे जन हानो। हाव। गच। हॅलो, हॅलो। याडीर पेटे माईती निकळे जन हानो। हा। अन मरे टाइमेन हानो। तमारा ताई मरे जन दिटे जन से देख। हा। हानो का किदे मालम छ काई? हा। हानो आये ते, हानो चाणो नाही। हा वे। हानो का किदे? जर परदे पर फुटोच शास्त्री साहेबराव महाराज क्यो, हा। महाराज मटीन जायची कोनी? हा। मको बापू जाऊं छु नी। हात कुरच के लागो मरे मरार। मको हानो, ओर अर्थ कबेन के लागो हानो का? हा। म के लागो, मर जाव जन हवा फावा डगर जाय तेन जन हानू रेतो। हा। वतराज मालम छ काई के लागो। हा। मको पछी एर पेक्षा दुसरो काई मालम? खाड्या रुंगळी मुलांडेवाळ हम। हा। सागरेम पयवाळ तम। हाय। तमार शिवाय हमेन माहिती काई मिळिये? हा। जन शास्त्री साहेबराव महाराज क्यो, हानू हात करन जावच काई? हा। हाई बंगला बांधो। हावे। 25-30 एकर जमीन लितो। हा। गाडी घोडी से कमायो। कमायो। नात्या पोत्या बेटरच, बेट बेटा बेटरच, भावकी बेटरच, सगासेण बेटरच। हावे। वो काई कचकच मरता। हा। देखो रे, देखो। या हातेम काईच काई देखो। काईच। अतरा कोडी कोडी कमायो। हा। पण ई खानो चलेगो। काई, काई? काईच कोन ले। ढुरिया छेनी, मोरनी छेनी, काई। काई? साहेब, देखो, ई हातेम काई छ काई? काई? हानो हात करन तमनेन हमनेन जाऊ लागच। हा। करन याडियो। हाय। हा, फक्त घरेम आचे रो। हाव। अन घरेम तांडेम आचो वागेतीन घरेम जर बोराटीन रेती नी। हा, हा। हा, बिलकुल किंमत छेई। हा, कसोई माटी हेनो, कसो बी। हाव। तो फक्त बाई कंतीच किंमत रच वोन। कसोई माटी रेद। हावे। चाहे ठेंगणा रेद, हा। मोटो रेद, गोरो रेद, काळो रेद। हाव। पण तम जर मोटापणो किदे, हा। तमार मोटापणो गोविंद महाराज, हा। बाई नचित पाणी करे शाही रेनी। रच। कशी कपडा घालो। हावे। बाई घरेर माई जर एकांदीची पामण लेन डगरगो। हा। निस्तु आखिर शेनेप जर बेसन नाकी, लोटा भरन पाणी दिनी, मन ई अनुभव छ, बक्कळ जागे पर म आच्याचे मनक्यार घरन गियो। ए, चवळा ला नी। दकाई काई लारी जको। सोबत मनक्याच भेन काई। पामण छ, वळख लियरो, सरपंचेर काई किंमत छ। वळख लियरो हमार फुफार काई किंमत छ। हा। वळख लियरो हमार बाबू फुफार, बाजीराव महाराजर, गोविंद महाराजर काई किंमत छ। हाव। निस्तु चवाळा केते बरोबर। अन तांडेम सुदो रो मत। का? घर अंगाडी सुधारो घर। हा। बाईन भिया जर घर हेगे नी। हा। बाईन भिया जर घर दोई आचे एकांदी सामक याडी जेतलाल महाराजेर न हेगे। उच गदडी करन जाता होस। शेजारी जर लढे तो। हाव। शेजारी लढे तो उच गदडी करन हानो बाग पारन जाऊ लागस। जावस। जन गप सांभळस आंगेर लोक गप। हाव। पण आपण जर फेसका फेस केरो, कालेन जर बापडी छेनी जकण रांड्या काई उच काई हमारो, हमारो। बोडी सासू बोडीरो वसो घोटाळो हेणो। हाय। कोई जर आंग लढाईम जारो हेणो, तो आंगेर लढेवाळ बाई के देत। हा, हा। तारो देख न। कालेन काई हेरो जकण मालम छ हमने। हमारो है काई सुधो कर, तारो सुधो कर। पण तारो सुधो कर करे पेक्षा जर अंगाडीज आपण सुधोरिये, हा। तो मान मळ कोनी काई? मळच। जर घरे माईती मनक्यान मान मळगो, हा। की अख्ख्या तांडे मान मळच। मळच। तांडे मान मळगो की गामे मान मळच। मळच। गामे मळगो की तालुका मान मळच। मळच। अन तालुका मान मळगो की जिल्हा मळच। मळच। लोक घर देरे छोडन। हा। अन शेजाऱ्याती मिटे जाग म कतरा आचो छु कच। छ, छ। हमार घरे माईर मनक्याच मन कोई सुधो छे। हा वे। हमार घरे माईर कोई सुधो छे। से सुधो छ, तू सुधो छे। हा। म्हणजे बेटे जो कोण से मनक्या देवेर रूप दकारे, देवेर। हा। हा, का देवेर रूप दकारे छ? याडी हमारी सामका याडी दकारी छ, का दकारी छ? की मार आंकीमा से भगवानेर रूपेर ने मनक्या वाटच। हा। आणि जे मनक्या जे दुसरो मनक्या बला दकावच नी, हा। तो ऊ अंगाडी घर बलाच। ऊ बलाच, करन वन दुसर मनक्या बला दकावच। अरे, दुशासन दुर्योधनेन भगवान बलायो, आणि केला गे जगेमा दुशासन दुर्योधनेन भगवान बलायो, जगेम पापी कतराच करताईन, दुशासनेन के जगेम पापी कतराच, आपण धर्मी कतराच ला। धाटो दुशासन, वन कसे दकावाळ? जसे लढेवाळ बाई न, लढेवाळ बाई सोबतन रच नी। हा। दारू प्याळेवर सोबती कोण रच? माळकरी। हा। महाराजर महाराज ही सोबती, चोट्टार चोट्टा सोबती। हा। गांजा पियाळेर गांजा पियेवाळ सोबती, सोबती, हा। साकळी छू। अच्छा, अच्छा। हा। ये गियो सारी देशेम फरन डिग्री आहे। हा। भगवानेन केला काय एक ही छेनी केला को। हा। से वश्यच छ केला। हा। आणि पच दुर्योधनेना से पापी लोक छ क्यो, पच धर्मीन छोडो। धर्मी गियो, सारी लोक दकाय जो कवन धर्मी दकाय, टोटल लोक भगवानेर रूपेम दकाय। कारण तमार डोळार माई से भगवानेरो रूप छे। तमार डोळार माई से एकदम असो भगवानेर रूप छे। हा। सतेती रेणु याडी पतेती वागाणू रे, नानक्याती मोठो जाणू। सतेती रेणु या सरपंच महाबाळा सिर सलाम, तमारी एक बँक छ। वो बँकेमा सरपंच श्री स्लिप भररे। स्लिप भरन बका बक आतरी आतरी नोट 500 500, 50 50 बंडलच देरे। मन देखन मनच प्रगळ। फुफा श्री का रे, महाराज श्री का रे, या धोळ आवडी चिठ्ठीप लख देरे, काई काई लखन काई नी कवो। मन लगतो आयनी काई नी, पण जराक बँकेम बेटो मा। लोक गट्टार गट्टाच खिशेम दाब दाबन काढरे। म केला, आपणो बी लागे काई को नंबर। म पूछो गोविंद महाराज शिर्के, महाराज, अतरा अतरा पिसा वटारे छो, मन जम जाय काई? वटाले नी केला को। मग काई काई लागच? काई छेनी, एक स्लिप लवती, ओपर तार नाम आणि पत्तो, खाता नंबर then वटाले केला को। पण गोविंद महाराजेन बी मालम छेनी मार वात खातो छ क छेनी। म बी येर वर दिटो आणि मार नाम फिम लख नाको आणि मॅनेजरे कन डायरेक्ट कॅशियरे कन दिनो बोळी माईन। हाव दिटो हानू आणि मार साम दिटो। ऊ केलागो, खाता नंबर नाक नी। मग खाता नंबर छे। खाता नंबर छे, छेनी नी। पण सरपंचेन अतरा पिसा कू काई दिनो? बाजीराव महाराजने मनक्या बका बक हन साटा गव्हानी जाव चोचले जारेच। आणि खाता नंबर काईच। तो ये बँकेम साठवा लागच केलागो। आता खातो खोणू लागच, लहान बजेट येम भरणू लागच, आणि रांजणेम घड्याती पाणी उंदान पुन्हा लोटाती लेवू लागच केलागो। म केलागो, मार आता काई छेनी। पछ काई तारे याडीरो धणी बेटोच काई केलागो, तो आता आई तो पिसा देन। नी रे, पण भगवान कू करिये? हा। अरे, सावत्या माळी गोरूबा काका, तुकाराम महाराज, हा। सेवालाल महाराज, रामराव महाराज, शास्त्री महाराज, हा, हा। हमनेन काई छायनी, फक्त तू छायची करन लढच हो। हा रे। येन भगवानेन कष्टा किदे, ये जबरदस्त येम कष्टा किदे, आणि साठवा भगवाने कन किदे। जना धुरपतार जो लाज बचायो तो भगवानान, सावत्या माळीर भाजी खुडायो तो, गोरूबा काकारी हांडी घडायो तो, उनेर वतरा वतरा साठवा हेतो, तमारो ही साठवा छ या, मन मालम छ। म तांडेम ज रू, तमारो ही साठवा छ, पण तम साठवा करा, न बँकेम खातो, न भगवानेती दोस्तानो, न सामका याडीन कराई हरद लिदी, तम एकळाच हरद लोचो। करा, छोरा वायान आवगो, बोडी आच म्हणू नाकाळी। सेवालाल महाराज, हुंडा दाबन आणो, बोडी पातळ सडक म्हणू, नाकाळी म्हणू, तोन कडाव घोटियो। एके नारळ कडावन वंदाड सेवा भायान बोलावो छो। बोडी आच मळे सारू। हा। हा, कोनी कोनी। या खरपो, बाटी नंगा करो। तम लाग्यो जको काम करो, पण जे काई मायरो, आप घुगरा रचनी सरपंच घुगरा, फुफा घुगरा, बळदेर गळे बांधेरो। आप तम घुगरा पर लोचो क माईर खडा पर? आज जेन अनुभव येऊन जेन मालम मेळो, घुगरा लेलच ना हात वजावच लो। घुगरा, बळदेर गळे। आता काईच। वो माईरो जे काई बारक्यासो खडा छ। आवडा टप्पू घुगरान किंमत छेनी या। वो माईरो बारक्यासो काई खडा छ। वो खडा पर वो घुगरार किंमत छ। छ, छ। अन वो नात वजातानी पुन्हा वो घुगरा लच। हा। ये आवडा भलो घुगरा छ, ये घुगरार काई उपयोग छे? हाय। ये घुगरार माईती जे काई एक बोलारो छ, हा। ये घुगरार माईती काई एक बारक्यासो, जे काई कतेन जावच, अन कतेन आवच, ई काई त काई नी। पण ऊ जे छ नी, ओन ये साधू संत उनेर भक्ती कररेच। उनेर। अन आपण भक्ती बांधो फोडेर। नी आता खरपेन जात, ये खरपेवाळी देख, साहेबने कोई दकारी कोनी। खरपेन जावो छो नी। माई फडक आतरा आतरा पडरो छ खर। पण झडी पाणी बांधेर कोसान बेसरी छो। तमार खर वकडतानी परली काकरीम दाबो छो। जेठे रे, देवरे रे। वरलो खड काढन पर। एक काकरीम कतरा रुई आलो छ, हा? एक काकरीम कतरा माल आलो छ? हा। अरे आतरा आतरा बांधेर कोसान छोड दोन, भाई भाईन मत लढाव। एके याडीर उदरेम आये छ, एके बापेर उदरेम आये छ, एके गोदडीम सुतेच, एके परातेम बाटी कचोळीम खोस खोसन भाई भाई खादेच हम। काई काई जागे पात मन मालम छेनी, मै बी चिने को बहिष्कारच छु। मन महाराज कच म्हणजे म आतराई छेनी, मै घणो छ जरा। आंगणेम फर्याय की म जनच के दूचू। भाई भाईन सुद्धा डोकरान जन्मेन लाय जे याडीन बोले कोनी देरी सरपंच। वारे ताबो। ओन बोलेन ग्यो, काई ओन बोलेन ग्यो। अन हमार घरे वाळी जरा खांड ववडी काई ये जाणो। माराडी तो तपरस नटच, कोई मेण परगळाव छो तम। बाप रे, काई आवशी घेणोई। माराडी मार मासी तो केरती, तार घरेवाळो तो घणो जाचोच। म्हणजे हम निकळे पट्टू ग्या। तमार सामना निकळे हम। हमार याडीर डुकरो हो तो छेनी। हमार घरे भाईरो काई हो तो छे। हनु मत करो, पगु पडन केरो छु। तमारे भाईन कोई केरे सस्तो, कोई केरे मुंगो। लगाड तराजूम तोल, प्रभु जगेम हो कोनी तारो मोल। तमारे भाईन समजो छो जो हमारे भाईन समजो। तमार याडीन समजो छो जो हमार याडीन समजो। तमारी भेनेन समजो छो जो हमारी भेनेन समजो। सतेती रेणो, पतेती वागणो, नानक्याती मोटो हे जाणो। घरे मुंडागी एक लिंबेरो झाड रच। झाड काई झोका खायरो अचानकच हेगो काई? बारक्यासो रोप लगाडच, पण वन चारी वडीन जाळी रच। शास्त्री साहेबराव महाराज के, बारक्यासे रोपेन चारी वडीन काटा जाळी रच। केर सारू? ढोर न खाणू, छिजारन वर शेंडा तोडणू। आणि एकदा जर हाव झाड एक घरे मुंडा गेर मोठो हेगो, तो पंचमीर झोका रच याडियो। एकदा झाड मोठो हेगो तो पंचमीरो झोका रच, आणि वो झोका दी जणी बेसन झोका खावा। झाडेन काही वच? जो ई झाड छ भेन काही तम वो झाडेन समजो। ई झाड असो बनाव, हाई झाड जर एकदा असो बनगो नी, तो कतराई मनक्या झोका कोनी, 500 मनक्या बसारो वरेटू छेंडी बी how झाड दच। कारण मनक्या जन्मे मान मिठो बोलणो, आणि मिठोज बोले सारू साधू संतेरे संगतेन लागणो। ई कारण साधू संत साहेबराव शास्त्री महाराज येळो येळी कच, तम मर जाओ, मर्याळ छो, पण लार फकीर्यार नाही तमार कीर्ती हानू वडतीच आहे। रामराव महाराज बापूच काही आपणो? रामराव महाराज बापूच। एकीस प्रांतेम लोक बापूच केरेच वन। लोक केरे छोरा लागच नी, मुंडीम पाणी कुण घालिये? अवियर कतराच। ई सवार आलो जेर छिजार छोरी। एकीच। अन दुनिया बापू केरी छो, दुनिया। हमार छिजार तो हमने ना ठेडगा केरेस। ठेडगी केरेस आप जन्म देवाळी। कारण आछो बोलन, आछो वागेर पद्धत आपण किदे नी, तो वरमाई भगवान छ, वरमाई भगवान। कारण घरेर माई आछे रो, घरेर माई आछे। एक भजन लुचून हमार गोविंद महाराज नाथ बोले दुचू, काय एक भजन लुचू। आत हमार जे गायक हेतो, हा। जे संगीतकार हेतो, हा। वो जे एक बेटी रो वाया हे नी, हा। पण आते खेतेर माई मंडप देन सात लाडली रो वाया किदोच। हा। कारण वो बेटी परेन एक भजन लुचू, हा। अन मार कार्यक्रमात थांबूचू। मारो मा याडियो गराबे मामा लाडली सोबुनी गाई गारे माय। मारो मा फुटियो गराबे मामा लाडली सोबुनी गाई गारे मासेर गोळा जेन कच नी, सोनेर गोळा। हा। वो संदेश देरोच माहिती वो तमनेन। हाय। मारो मत याडियो गरबे मा, म लाडली सोबुनी काई तमनेन। हा। वो मासेर गोळान जेर सात छोरीरो गोर गरीबेर छोरीरो आत वाया किदेच। वोर सारू म हाई भजन केरो तमनेन। हा। मारो मा फुटियो। 2.5 मिना हिये जनाच। हा। बीड जिल्हार दवाखाना बंद हेगे। हाय। आब छेनी आता। हा। दवाखाना कच्चा अब। इजापूर, सोलापूर, वो भी फार। अन मग चार कोनार हवाई रोडे परे रोचू मग। हा। बीडे सामती आओ, मजले गामे सामती आओ, परळी सामती आओ, मग चार कोनार हवाई। हा। जन 40 गामे सामती एवढी ती लोक जारेच। हा। करा जारेच, ये चोट्टार नाही दी जणा। हा, दी जणा धासन जारेच। केवढी? हा। इजापूर, सोलापूर, केर सारू? पेटे मायरो मासेर गोळा तपासे सारू। हा। 2.5 मिना म। हा। 2.5 मिना ही जाना। हा, हा, हा। 2.5 मिनाम जारत पण जर तपासेनी, हा। छोरी हेणो तो साटार काही ट्रक ठाल करच। हावे। साटार ट्रक ठाल करच, छोरी हेणो तो मासेर गोळान। खटक, खटक, खटक खड्डाम फेकन आवच। हा। पण जे छोरा हेणो नी छोरा। हा। हमार तांडेम हमार काका बोडी। हा वे। ओवडी इजापुरेन कत तपास नाई कच। हा। हा, अंगेर बारीन छोरी हेती ओवडी फेकी आई केनीस की कोनी। हा। पण एम जन काई छोरा हेतो। हा। एम छोरा हेतो। हा। पेढा कतेर लारी छो? हा। कोल्हापुरी पेढा 3-3 किलो। केर सारू? हा। छोराच कच। हा। आणि गचप तरी येटरीच काई। हा। हलकी लगाडन तांडेम येटरी जन हमार दाजी केरी, कशेर येतरीच को? जनी मोठापणेती केरी, छोरा छी एम छोरा। म गीती ओवडी एम छोरा, थांब जरा छोरा येटायच। छोरा सेन मालम हेगेच। छोरा काई काई करेच, कुकु करेच, सेन मालम हेगोच। हा। हा। नवमी नानो दान हे जाय दाना। 9 मिना 9 दन हे जाय जने या, म तार घरेम जन्मे नाई करन बारकी छोरी केरीच। हाव। या म 9 मिना 9 दन हे जाय जन तार घरेम जन्मे नाई हूँ। हावे। अरे आज भी तमार तांडेम देखो, कुणसेई तांडेम देखो। हा, हा। हा। याडी जर आंगणो झाडे लगी नी, आवडा फडारो मुठ रच। हाव। जे छोरीन हुबरतो आहे नी, ऊ छोरी फडा लेन रमजो घिसच, म छाजी चुकची, अम्मा, अम्मा। हुबरताय नी वन। अन ऊ हाते माईर फडा लेन याडीर झाडच। हमार घर आवडी पोती छ। वर याडी जर समजा ठामी ठाम घसेन लगी नी, ई भी लेलच नाही काही, पण यूज फेरू करस। अन पाचवी, सहावी छिजार पाणी दे, जो, तोन लेन पिताय नी काई कस। जेर सारू पेढा येटे जेर सारू। जो, तोन लेन पिताय नी काई कस। आवडी छोरी, नानकी ती मोठा हे। चुले कन बेसतो आणि तरी याडी कन बेसच, हात राखो, आटोलेरीच हात राखो। हा। ये माहिती एकांतरी याडीर छरली जाय, या मंचिन्या कद। हा। आणि वच्चाच यूज करू करी येऊ। वो याडी बापा याये मारे घरे ना। आते बरा धारी ले पाणी पिये ना। उतरी। बाप खोळो मारन आय, याडी लंगोटो मारन आय खेते माईती। हाव। अरे निस्तू लाडली देखली ती तर हाते लोटा भरन पाणी दच। दच। कतराई काम करन आव। हाव। शिंतापच उतरच। हाव। लाडली पाणी धासन आन दच। ऊ लाडली पाणी दचन ओन हम माररेचा। हाव। ओन माररेचा हम। हाय। ऊ लाडली बालो वैजनाथ। हा। ऊ लाडली। हा। नानकी ती मोठा हे जायू दाना। आहा। पागई वालो बापे दिए देना। आहा, कोई घर दिवो लगाए। नानकी ती मोठ रंगे रुपेन हे जाई जना। हावे। पागडी वाळो बाप दे दिए जेन। हाव। नकटेन दो, आंधळेन दो, खुळेन दो, बंगला माईर छोरी पत्रेर शेडेम दो। हा। पाळे वाळेन देरेच गावडी का खटीकेन देरेच, बामणेन देरेच। की अंगेर ये बेटी देखा। हा। जेन दिए जेन। हावे। चलेगी रे? चलेगी, चलेगी। चलेगी रे भेने हमारी। हाव। जेन दिए जेन, दादारो सांभळी, बापेरो सांभळी, काकारो सांभळी। कोनी नी। डगरगी? हाव। ऊ लाडली केरी छ। हावे। या, हा। नानकी ती मोठे जाई जना। हा। पागडी वाळो बाप दिए जेना। हा। वो दोई घरेरो दिवो लगायन। हावे। हा, मळणेर मार खादी हमारी काकी दादी मळणेरो। हा। खोटो कोनी आई? हा। आप देखो नी मार। अन अब जर समजा जास्त जर छोरीरो जर घोटाळा हेरो नी, हा। यूट्यूब पे जारो जेर सारू केरो छु, हा। से छोरीरो जर वाटला जर जास्त हेरो हेनो, हा। तो एवढी ती छेनी ईच खात, इर्यारोच खात साई। हा। ये जन जन जारी छेनी बेटीरो जत वाटला हेरो नो काई, हा। ओम जेम सेम जास्त गुरु तम छो। हा। ओवडी जावाळ छोरीन झाड बेसेन ले जाळ, बेटा, परले मामार लंबर लियाई चुको चाब। हा। तोन जर जरा खान काई तार सासू बोली, हा। की तू निस्त फोन मार, जीभ, हा। पजले नावचून, तार सासूर तो लट्टाच वकडू कच कुकडीर नाई। हावे। कुकडीर नाई लट्टा वकडे ना जीभ भरना तो बेटी सुधो रिये काई। हा। मारेर अधिकारच काई केनी मारेर। कोनी? तमार बेटीन आचो वळण दो। हा। तांडेम नायकण हे दो। हा। तांडेम कारभारण हे दो। हे दो। सासू ससरेर सेवा करे दो। करे दो। मालकेर सेवा करे दो, या तमारो जगेम नाम होच। होच। कारण वो छोरी जन वळा दिये। हा। जेन 12 एक डझन केळा लाये तो एक केळा दे रे वो छोरीन। केन? आंगाडी ये बी घरे मन ये तांडेम शेवती हालूच। एक केळा दस। अन छोरी माई करी, वन को काई ती दिनो मन एक भोटकडच मेलती कस। हा। बाप याडी निकळीची कोनी पर। हा। एक दिने जो कोण बी गप्प नी, हा। अन लठ्ठ्यान दिदी केळा। हा। चिवडा लायाचा हानू दस छोरीन हानू। अन केटा भरन छोरान। हा। काई पाप किदो बाप, ये शेवतेरच लोक। हा। काई पाप हे होनो? हा। हा। चिवडा केटो भरन, हा। छोरान। अन हानू छोरी। अन छोरी बुअन कु काई वतरा दिनो मन एकच मेल दी कच। गप कोनो तो निकळ पर। नाही रे। हा। जना भाई भोजाई तांदी। एक केळा ना दे सको चिवडा खान जावाळ बेटीर वात केरो छु। हा। 3 किलो पेढा लान देवाळे छोरार। हा। भाई भोजाई तान दिये जना। हा। भाई भोजाई हारे मरश्यार नाई मसळीये जना। हा। मालम हे जाय मारी वो लाडलीन। हा। वो येर वर कंती फोन लिये। हावे। मार आडीन मार बाप कालेर, मार भोजाईन मार बाई, मार आडीन मार बापेर लढाई हेरीच कच। हाव। केरी तरी घर जावच केरी तरी। हाव। हा, मालक मत फोन दिये द, ससरो मत दिये द। हाव। दुसऱ्यार घर जावच, मामा, मारकन चिठ्ठी छ, मार बापेन फोन लगाणी एक, एक फोन लगाणी, हाव। एक फोन लगाडन छोरी कच वो। हा। ए बा, कालेर मार आडीन तू बाटी कोणती खादे कच मन मामा कियो छ। हा। बा तू मार आडीन तू मार घरे साम डिग्री आवनी। बंगला माईर छोरी पत्रेर शेडेम दिने हेणो। हा। वो छोरी आजी बापेन याडीन कच हमार साम डिग्री आवो। मन तम जर न रिये, हा। हमनेन कशेर आधार छ। हाव। बा, समळी आकाशेन रच, हा। पण चीत पिलपिलाप रच। रच। जो याडी बाप छ जो तोणी छोरीर मायरो बेन काई। हा। याडी बाप छ जो तोणी छोरीर मायरो छ, कारण छोरीन मारो मत, छोरीर खूप तोटो हेगो छ। हा। आणि अब छोरावाळेन किंमत हेती, हा। वतरी किंमत छोरीवाळेन हेगी छ। हा। आते ती अंग हानोज भरणो जाळो छ, हा। कारण अबेस ताणीन बोलतू बोलतू शब्द रा शब्द हेगोणो। हा। संपूर्ण ए मार बेटे जे गुरुजनेन मार जवान छिजारेन मारी विनंती छ। आणि म जना परभाती हमार फुफा आळे हत्तो, ये याडीरो जमाई परभाती आळे हत्तो बाप फुफा। पण म जना बेटो बेटो सरपंच के लागो, तू जर फोन लगाडो तो आवच के लागो। जर म फोन लगाडो, वो टाइमेन म फोन लगाडो तो 8, 8:30 एन। वो फुफा मको तोन आणू लागच आत। कारण फुफा सुद्धा मारे शब्देन मान देतानी रातभर ये ठिकाणी रूप रायो। तम अबेस ताणीन आचे तराती मार भजन सांभळे, तमार शेर, मारी याडी भेनेर, ओ बेटे जे मार गुरुजनेर, म पाय दर्शन लेतानी मारो कार्यक्रमात थांबू छु। आणि अबेस ताणीन जीवने सारू म हानू कियो छु। आणि नंतर साडी दाखवाना, दुसरी दाखवाना, दुसरी ढगला गोड्यात्रा काई पडच। जो पचरंगी कार्यक्रम येर नंतर इंदोरीकर महाराज जो कोण कोर कोरेम छ, आणि आपणे मात म मुंडे पुरता कोनी केरो, गोविंद महाराजन, बाजीराव महाराजन मालम छ, म इंदोरीकर छु आपणे लोको समाज सुधारे सारू। मन उपमा दे मेलेच, वोच देनेच, इंदोरीकरेरो उपमा तोन जमच। कारण तमार मुंडाग अबेस ताणी बोलो, कती एकांदी चूक हे घेणो मन माफ कर्यो, अशी विनंती करू छु आणि मार कार्यक्रमात थांबू छु। जय सेवालाल, जय सेवालाल।